खाना पीना पक गए हे, ठीक है। ये जो हमर साइड है। अच्छा लागत है, लेकिन काम ह ज्यादा हो जात है। ये दूसरा कलेक्शन है, देख सकत हो, बहुत सारा कुकरी है। संगवारी हो, अंडा हम राधा फैमिली जी। संगवारी हो, काफी मेहनत लगत है। हर एक रूम में 80-80 किलो के दाना देत हूँ मैं। आसमान से गिरा तो खजूर में लटका। आज मौसम है सुहाना और पहले बार तमिलनाडु में ब्लॉग है बनाना। बनाना है। पहली बार कर्नाटक में मार्केट आए हूँ। चल बता जा। खाई के। खाई के। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करते संगवारी। तो आज सुबह के 5:30 हो चुके हैं, हमें 4 बजे उठना पड़ता है। अभी आगे आप मन ला बताहूँ, आज के डेट है 3 तारीख, 3 दिसंबर, ठीक है। आज हमर विधानसभा के भी जो जो चुनाव है ओकर भी नतीजा निकलही। तो संगवारी हो, कम से कम मोला 5-6 दिन हो गए बेंगलोर आए कुकरी फार्म, ठीक है। आप मन ला ट्रेन वाला ब्लॉग तो देखे छो, और ओकर बीच में मैं नहीं बनाए रहे हूँ, काबर वही ब्लॉग एडिट करके देते रहे हूँ, काम बुता भी चलत है, ज्यादा मैं बनाए नहीं सकत हूँ ओकरे बर। तो वैसे चलत है मोर के जिंदगी है। हाय दे रोशनी, ये जगह देख सकत है, ये दे। तो यहाँ पर रोशनी देख सकत है, सुबह सुबह के टाइम में गोभी ये दे काटत है, एला सब्जी बनाबो। यहाँ पर देख सकत है चावल भी लग चुके हैं। और कुछ इस प्रकार से हमर रूम है, जहाँ पर हमला रूम मिले कंपनी की तरफ से। ये देख सकत है कुछ इस प्रकार से, तो कुछ इस प्रकार से लगे है। कम से कम 5 दिन के बाद में ब्लॉग बनात हूँ, बीच में बनाए नहीं रहे हूँ। अब परमिशन भी लेना पड़थे, अभी भी परमिशन मैं नहीं मांगे के मैं अभी, और मांगना पड़ही का, बिना परमिशन के मैं जो कुकरी फार्म काम करत हूँ, मैं बता नहीं सकूँ कौन सा कंपनी का है, कुछ बता नहीं सकूँ डिटेल। जब तक वो हाँ नहीं कही, तब तक मैं कोई जगह नहीं बनाऊँ। कई बार मैं धोखा कभी खाए हूँ, कई बार बाहर बाहर गए होता। तो चलो, आज मैं आप मन ला थोड़ा थोड़ा करके अपडेट देत हूँ, और जैसे परमिशन दे दी, तो नेक्स्ट ब्लॉग में आप मन ला देखे मिली, कैसे करत हूँ, का करत हूँ तेला। तो चलो, खाना पीना पकात है, ओकर बाद 8 बजे ड्यूटी लगबो। तो संगवारी, अभी एकदम 7:30 हो चुके हैं और सुबह हो गए है, खाना पीना पक गए है, ठीक है। ये जो हमर साइड है, तो खाना पीना खाबो तो हम चलबो। और रोशनी कहाँ गे है, चलो खाना ला खाते हैं, हम बूता चालू करबो 8 बजे। तो संगवारी, सब खाना पक गए है, देख सकत है, देख भात, चलो खाते हैं। रोशनी भी आ गए होती, हाथ पैर धोए के रहिसे, चलो खाना खाथन। तो संगवारी हो, देख सकत है, रोशनी भी बैठ गई खाना खाए बर। ये देख सकत है, कोनो बात निकल चुके। तो रोशनी ला पूछथन, कैसे लागत जी यहाँ के? कैसे लागत? अच्छा लागत है, लेकिन काम ह ज्यादा हो जात है। हाँ मन बा, ऐसे काम कभी नहीं करे हन। आज ए दाई फर्स्ट टाइम करत हन, त काम ह ज्यादा हो जात है, लेकिन ठीक है। ठीक है, अब फर्स्ट टाइम मैंने संगवारी हो, हमन कभू करे नहीं हन, ओकर बर लागत है। तो चलो खाथन और काम में लगबो। तो संगवारी हो, हमें काम करे बर आ गए हो, जैसे आओ फटाफट करो, एक कलेक्शन चले गए हैं 9 बजे की, और दूसरा कलेक्शन है, देख सकते हो, बहुत सारा कुकरी है। तो ज़्यादा कुछ नहीं बताऊँ, थोड़ा थोड़ा बताऊँ, काम ला करथों तो फिर बताऊँ, अभी ज़्यादा कुछ परमिशन नहीं मिले है बताए के। चलो करथों मैं, हाँ, रोशनी भी करत है साइड में, बने रहो। संगवारी हो, अंडा हम राधा रानी फैमिली जी, पानी पियत हूँ, आप ही संग ले गए हैं। काफ़ी ज़्यादा आप मन ला बतात नहीं हो, अभी परमिशन नहीं मांगे के, जैसे परमिशन मांगू तो बताहूँ आप मन ला। हो, का बताऊँ जी संगवारी हो, ये देखत हा अड़के अड़के गैंती रापा, इमे झिके में लागत है कुर्री कस। चलो देखत रहो भाई संगवारी हो, काफ़ी मेहनत लगत है। तीन फेरी चल दिस अंडा हा, हदरा लाग जात है। देख सकत है दे, बड़े जाने दे, इमे झिकत हो, है ना। और रोशनी भी हो, देख सकत है कैसे बूता करत है वो भी, वो दे, वो भी झिकत है। तो अब मेहनत नहीं करबो तो काय करबो संगवारी हो, घर ले तो बहुत दूर आ गए हैं, लगे हैं। तो संगवारी फाइनली 12 बज के संगवारी हो, बूता काम कंप्लीट हो गया। और देख सकत है कैसे हालत है मोर। अब नहाए जाना है, नहा धो के शायद मन आज मार्केट ही खाते, मार्केट भी जाना है। अब वो भी देख सकत है अभी घर में, है ना। तो चलो नहाथन नहाथन, खाथन पीथन, फिर मिलथन। 1 बज के संगवारी हो। अब मैं जैसे काम ला खत्म करके आया था, नहाए धोए, आज नहा धो के रेडी हो चुके हैं, लेटे हम हैं और रोशनी नहाते, और वहीं तन खाना पीना करबो। हाथ गोड़ की कुछ पिरात है, झन कोई संगवारी हो। अब आज मार्केट भी जाना है, आज संडे, यहाँ के मार्केट है। तो देखो 5 बजे छुट्टी होही तो हम जाबो मार्केट, तो आप ला मार्केट के भी ब्लॉग देखे मिलही। वीडियो ला स्किप मत करो, देखत रहो। तो संगवारी हो, ये दिखात हम यहाँ, अपन ये भी खात है, देत नहीं है हमला। कमा के खाए ल ज्यादा मिठास आथे ना। तो संगवारी, खाना पीना जैसे करें, आराम करें, तो फिर अब काम में आ गे हों मैं हा। अब मार्केट जाबो कहत रहे तो 12 बजे शाम के जाबो, 5 बजे। और यहाँ पर हम कुकरी मन ला दाना देथन, देख सकत हव, सब खात हे, दाना मन ला देवई चलत हे। तो संगवारी हो, 3 बज गे जी, फाइनली दोपहर के काम खतम हो गे। आप मन तभी कंफ्यूज हुआ, कैसे कहत हे, का कैसे, मैं आप मन ला बतात हूँ। सुबह मैं 8 बजे आता हूँ, ठीक है, सबसे पहले तो 4 बजे आता हूँ, मतलब दाना देना पड़थे 4 बजे। हर एक रूम में, छः ठा रूम है, हर एक रूम में 80-80 किलो के दाना देथों मैं। ओकर बाद सुबह टाइम तहन खाना पीने घर चल देथों, भुसारी देथों, करथों। ओकर बाद तहन मैं आ जाथों 8 बजे। 8 बजे आथों तो सुबह अंडा बिनथों, ठीक है, सुबह अंडा बिनथन और रैकिंग करथन। अंदर जो भूसी है ना, ओला कोरथन नांगर कस, हो गे। 12 बजे तक चार अंडा बिनथन और रैकिंग करथन, ये काम खतम हो गे। और वो बीच में हमला रथिया बा 80-80 केजी हर एक रूम, ये देख सकत हव रूम है जगह, तो हर एक रूम की जगह में 80-80 केजी दाना फीड तौल के लेगना पड़थे। वो बीच में ओला भी लेगना पड़थे, जैसे 2 बजथे, ओकर बाद तहन ना जो अउ बचे रथे, बचाए रथन दाना, वो दाना ला ना हमन 20-30 किलोमीटर ऐसे, 20-30 किलो ऐसे रथे, ओला हमन 2 बजे देथन। जैसे 2 बजे आथन त दाना देथन, अंडा बिनथन और ट्विंकल धोथन, मतलब जो कुकरी मन पानी पीथे ना, वो ढक्कन मन ला धोथन अच्छा से, हो गे ओकर काम खतम। जैसे तहन दोपहर और 5 बजे अंडा अउ बिनथन, मतलब दिन भर में छः अंडा बिनथन, एक घांव रैकिंग करथन और जतका भी दाना मन ला ओकर जगह में लेगना पड़थे। ऐसे काम है संगवारी, बहुत कठोर संगवारी। फर्स्ट टाइम अतका ज़्यादा मैं मेहनत करत हूँ, कभू जिंदगी में मैं ऐसे मेहनत नहीं कर रहे हूँ। हाथ गोड़ सब अंग दुखात हे, कमर पिरात हे, का बताऊँ मैं। अब करना पड़थे भाई, जिंदगी में नहीं करबे तो का करबे, खाबे नहीं तो कमाबे तो खाबे काला, ऐसे टाइप के। और रोशनी बेचारी भी करत हे, घूमत हे जेती जाथे तेती। तो चलो बने रहो आप मन। और एक बात संगवारी हो, जो भी जे एरिया है अपन के एरिया, ओतका तो साफ सफाई करना पड़थे। ये देख सकत हा कांदी कचरा छोले वाला, तो थोड़ा भी समय मिलथे थोड़ा से, तो सब साफ सफाई रखना है। घर कस, घर के कुकरी कस, ऐसे साफ सफाई, जगह जगह कचरा है, अउ कछु, अउ कुछ, मतलब ना, दिन भर बुता है, दिन भर, 1 मिनट समय नहीं मिले। 8 घंटा, 10 घंटा, 12 घंटा ऐसे बुता है। अब पानी भी चालू हो गया, बहुत ज़्यादा बादल। जब से आए हैं मैं कर्नाटक, बेंगलोर, तो यहाँ बहुत ज़्यादा बारिश होत हे, हल्का हल्का करके रोज घटा, रोज घटा आत हे, और रोज का बताऊँ, होतेच हे बादल, गिरतेच हे पानी। और वहाँ पर देख सकत हा रोशनी काम करत, संगवारी हो, झाड़ू लगात हे, साफ सफाई करत हे अपन जगह ला। तो संगवारी हो, देख सकत हा रोशनी, ये दे, का कहना चाहत हस? बस अंडा बिनना चाहत हन, कछु नहीं। कछु नहीं। संगवारी हो, देखो रोशनी के संग में कतका झी संगवारी हे दे, नीचे में कांव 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 करत हे। वो दे च्यों च्यों करत हे। क्या देख रही? मुर्गा, मुर्गी को। क्या करेगी? मुर्गा मुर्गी खाएगी? यूट्यूबर के पत्नी कहाँ कुकरी फार्म, कैसे किस्मत ले आइस, है ना? मैं किस्मत नहीं लाई, तू किस्मत लेके आई। मैं नहीं लाए के जी। लाए के जी। ते लाए, ते देख कैसे किस्मत हमन के, कहाँ से कहाँ, आसमान से गिरा तो खजूर में लटका, वैसे हमन खजूर में अभी लटक गए हैं। लेकिन विश्वास है भाई, बढ़ के दिखाबो एक दिन। हिम्मत हौसला है हमर, जो हमर लक्ष्य है ओला हमन नहीं छोड़न, हमेशा रखबो अपन साथ में। कैसे जी? हाँ। पाना है ना हमला? हाँ। पाना है हमला, पाना है। त संगवारी, फाइनली सब काम ला कर डारेन, जैसे पहले तैसे। अब 4:30 बज के 40 मिनट होने हैं, फिर से पांचवा कलेक्शन उठाने वाला हन। अब 5 मिनट अउ बाचे हे, तहन चालू करबो अंडा बिने के, ओकर बाद खत्म, तहन 5 बजे तहन छुट्टी। ओकर बाद बैठे हैं जगह आराम करत हूँ थोड़ा सी। अब अंडा उठाए के टाइम आ गए। संगवारी हो, 5 बज के 17 मिनट हो गया, हमन अभी रूम से निकल गए बाहर रोड तरफ, देख सकत हा। तो ओतका टाइम काम हुआ करे ना, बाहर निकल हमन जात हन आज मार्केट, फर्स्ट टाइम मार्केट जात हूँ, वो भी तमिलनाडु के मार्केट। कौन जानी कैसे काय अलग-अलग भाषा में कथे भाई, कुछ समझाए नहीं। कोड़ो बोड़ो। तब कोड़ो बोड़ो जैसे बन पड़ही, अब वो इशारा में तो का कर लेबो। हाँ, तो चलो आप मन ला मार्केट दिखाबो, कैसे तरह से मार्केट रथे। दे मोर साथ में भाई भी हे दे। एक झिन अउ भाई हे दे साथ में चलत हन। अब मौसम मत एकदम सुहाना है ना मौसम? सुहाना है। आज मौसम है सुहाना और पहले बार तमिलनाडु में ब्लॉग है बनाना का। बनाना है। बस, ये फर्स्ट टाइम है हमारा। हाँ, चलो बने रहो, चलथन आगे। यहाँ से 3 किलोमीटर पैदल चलना पड़ही। संगवारी हो, जैसे हमन पैदल चलत चलत आए हन, यहाँ पर एक बजरंग बली की मूर्ति है, मंदिर है, देख सकत हे। संगवारी हो, अभी एक टेम्पो मिल गइस हे हमन ला, छोटे से। अब बारिश भी होथे तो बैठ ले हन। यहाँ पर भाई मन भी बैठ गए हैं, टेम्पो भैया चलात। तो चलो चलथन मार्केट। तो संगवारी, जहाँ हमन ला पहुँचना रहिस, वहाँ पहुँच चुके हैं। देख सकत हन, टेम्पो पहुँचा दिस हे। यहाँ पर मार्केट लगे, पहली बार कर्नाटक में मार्केट आए हूँ। अब किस तरह से मार्केट चलथे यहाँ, तो चलथन, देखथन और लेथन सामान। तो संगवारी, फाइनली हम बाजार कर डारेन। यहाँ पर ज़्यादा कुछ नहीं बताऊँ, मतलब फर्स्ट टाइम में, बाद में दिखाऊंगा आप मन ला। तो यहाँ से चलथन, देख सकत हो बहुत सारा सामान लेने हैं। यहाँ पर टेम्पो पूछत हन, टेम्पो में बैठबो या पैदल भी चलबो, चलो देखथन। संगवारी, हाथ पैर बहुत दुखत हे, 2-3 किलोमीटर चल गए और थोड़ा सा बचे। हाँ, यहाँ पर फिर दुकान है, तो यहाँ पर रुके, तो कुछ सामान वाले थे भाई मन। ये देख सकत, सारा झोला के नीचे में रख दे हैं। हाथ हाथ एकदम दुखत संगवारी, का बताऊँ। 50 रुपये, 50 रुपये। थके हारे जात हन सुस्तात सुस्तात। फाइनली संगवारी हो, रूम पहुँच गए। का बताऊँ, बहुत ज़्यादा दुख, पैदल चलत चलत आए हूँ। का बताऊँ संगवारी हो, हाथ पैर पूरा दुखत हे। और पहुँच चुके हैं ये दे। तो चलो, कौन कौन सा सब्जी ले हूँ, आप मन ला बताहूँ, का वहाँ तो बताए नहीं हूँ। अब अलग इलाका भाई, तुरंत से कुछ फटाफट करे ल मजा नहीं आए। नेक्स्ट टाइम जाबो तो फिर बना लेबो। चलो दिखात हूँ। तो संगवारी, फाइनली रोशनी का का निकालत हे, देख सकत। चल बता जा। खाई के। खाई के? हाँ। अउ का का हे झोला में? वो खाई के। अउ खाई के? ददा, के कन खाई के? ए ददा, ए दिख से फूलगोभी। एकर 20 रुपया। एकरे? वो दिन में बढ़ा छे। 20 रुपया। एकर 50 रुपया। यहाँ पर देख सकते, 30, 60 रुपये के रे। 30, 10, 30, 10, 30 के दे के नहीं दीस। तल मजबूरी में लेना पड़ी 60 रुपये। एक पौवा 60 रुपया। आधा पाव नहीं दीस? नहीं दीस, कुछ दिन जाकर पूछे, नहीं दीस। लेना है तो एक पौवा ले या जा, ऐसे ही कन्नड़ मन। यहाँ पर तेल 70-80 रुपये के। यहाँ पर देख सकत ह आलू, मिर्चा, पताल, धनिया, ये दे प्याज है, आलू है, ठीक है। तो कुछ इस प्रकार से मैं हाट करके आए संगवारी हो आज मार्केट ला। तो संगवारी हो, ये देख सकत ह यहाँ पर खाई खजाना लाने हैं, खाबो। बिना ये दे। मिर्चा, प्याज, चटनी के। प्याज, मिर्चा। अब जितने जितने लेबे। आज के दुख करे फिर खाए मिला नहीं। तो जाए तो भूती पक जाए। त संगवारी हो, खाना पीना हो गया हमन के, खाना पीना, हाथ गोड़ हाथ कितना पिरात हे संगवारी हो, गोड़ हाथ ला लगवाए रोशनी जगह, खाना पीना भी खाए, सब कुछ हो गया। अब हमन बिस्तर में लेट चुके हैं, देख सकत हो, ये सुते हैं ये भी, हम ये भी, का बताऊँ जी। तो चलो ठीक है, आज के व्लॉग अगर आप मन ला थोड़ा सा भी अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो, फुल दबा के ना। अब बगल में इंस्टाग्राम के आईडी रहिथे, जाओ मोर चैनल फॉलो कर लो। चलो नेक्स्ट व्लॉग में मिलबो, तब तक के लिए बाय बाय।